पार्वती वल्लभ नीलकण्ठाष्टकम् नमो भूतनाथ नमो देवदेव नमः कालकालं नमो देव्यतेजः नमः कामभस्मं नमत्शान्तशीलं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं सदा तीर्थसिद्धं सदा भक्तरक्षं सदा सेवपूज्यं सदा शुभ्रभस्मं सदा ध्यानयुक्तं सदा ज्ञानकल्पं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं शंसाने शयानं महास्थानवासं शरीरं गजाननं सदा चर्मवेष्टं पिशाचाधिनाथं पशूनां प्रतिष्ठं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं फणिनागकण्ठे भुजङ्गाद्यनेकं गले रुण्डमालं महावीरशूरं कटिव्याघ्रचर्मं चिताभस्मलेपं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं शिरस्सोद्धगङ्गा शिवा वामभागं बृहद्दीर्घकेशं सदा मां त्रिनेत्रं फणिनागकर्णं सदा बालचन्द्रं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं करे शूलधारं महाकाष्ठनाशं सुरेशं परेशं महेशं जनेशं धनेशस्तुतेशं ध्वजेशं गिरीशं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं उदानं सुदानं सुकैलासवासं धरा निर्धरं संस्थितं ह्यादिदेवम् अजं हेमकल्पद्रुमं कल्पसेव्यं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं मुनीनां वरेण्यं गुणं रूपवर्णं द्विजानं पठन्तं शिवं वेदशास्त्रम् अहो दीनवत्सं कृपालुं शिवं तं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं सदा भावनाथं सदा सेव्यमानं सदा भक्तिदेवं सदा पूज्यमानं मया तीर्थवासं सदा सेव्यमेकं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठम् ॐ श्री गणेशाय नमः।
उमा भगवती येयं ब्रह्म विद्येति कीर्तिता रूपयौवन संपन्ना वधूर्भूत्वात्र सा स्थिता नाना जाते वधूनां हे बिम्बभूता महेश्वरे यस्याः प्रसादतः सर्वा स्वर्गं मोक्षं च गच्छते इह लोके सुखं तद्वत् जन्तुर्देवादिकोऽपि वा ब्रह्म विष्णुस्तथा रुद्रा शक्राद्याः सर्वदेवता कटाक्षपाततो यस्या भवन्ति न भवन्ति च पिनानतस्तनी प्रौढा जघना चाकृशोदरे चन्द्राननामीन नेत्रा केशभ्रमरमण्डिता सर्वाङ्गसुन्दरी देवे धैर्यपुञ्जविनाशिनी काञ्ची गुणेन चित्रेण वलयाङ्गदनूपुरेः हरिमुक्तादिसञ्जातैः कण्ठाद्याभरणैरपि मुकुटेनापि चित्रेण कुण्डलाद्यै सहस्रशः विराजिता ह्यनोपम्या रूपा भूषणभूषणा जननी सर्वजगतो द्वष्टवर्षा चिरन्तनी तया समेतं पुरुषं तत्पतिं तद्गुणाधिकं ब्रह्मादीनां प्रभूनां सर्वभूषणभूषितां दिव्यचर्मावृतं सस्व दथवापि दिगम्बरं भस्मोद्धूलित सर्वाङ्गं ब्रह्ममूर्घो घमालिनं तथैव चन्द्रखण्डेन विराजितजटातटं गङ्गाधरं स्मरे मुखं गोचीरधवलोज्ज्वलं कन्दर्पकोटिसदृशं सूर्यकोटिसमप्रभां सृष्टिस्थित्यन्तकारणं सृष्टिस्थित्यन्तवर्जितं पूर्णेन्दुवेदेनाम्भोजं सूर्यसोमाग्निवर्चसां सर्वाङ्गं सुन्दरं कम्बो ग्रीवं चाते मनोहरम् आजानुबाहुपुरुषं नागयज्ञोपवेतनं पद्मासनसमासीनं नासाग्रन्यस्तलोचनं वामरूपं महादेवं गुरूणां प्रथमं गुरुं स्वयज्योतिस्वरूपं तमानन्दात्ममानमद्वयं यतो हिरण्यगर्भोऽयं विराजो जनकः पुमान् जाता समस्तदेवानां मन्ये सा च नियामकः नीलकण्ठमुमं देवं विश्वेशं पापनाशनं हृदये पद्मे तथा सूर्ये वह्नौ च चन्द्रमण्डले कैलासादिगिरौ वापे चिन्तयेद्धोगमाश्रितः एवं चिन्तयतस्तस्य योगिनो मानसं स्थितां यदा जातं तदा सर्वा प्रपञ्चरहितं शिवं प्रपञ्चकरणं देवं वाङ्मनस्सगोचरं प्रयाति स्वात्मना योगे पुरुषं दिव्यमद्भुतं तमसः स्वात्ममोहस्य परं तेन विवर्जितं साक्षिणं सर्वबुद्धीनां बुद्ध्यादिपरिवर्जितं उमा सहायो भगवान् सगुणः परिकीर्तितः निर्गुणश्च स एवायं यतो यन्योऽस्ति कांश्चन ब्रह्मा विष्णुस्तथा रुद्रः शक्रो देवसमन्वितम् अग्ने सूर्यस्तथाकाशः कालः सृष्ट्यादिकारणम् एकादशेन्द्रियाण्यन्तः कारणं च चतुर्विधम् प्राणा पञ्चमहाभूता पञ्चकेन समन्विताः दिशश्च प्रदिशस्तद्वदुपरिष्टदधोऽपि च स्वेदजादेनि भूतानि ब्रह्माण्डं च विराङ्वपुः विराण्डहिरण्यगर्भश्च जीव ईश्वर एव च माया तत्कार्यमखिलं वर्तते सदसच्च यत् यच्च भूतं यच्च भव्यं तत्सर्वं स महेश्वरः। ॐ
श्रीगणेशाय नमः। उमामहेश्वरस्तोत्रम् नमः शिवाभ्यां नवयौवनाभ्यां परस्पराश्लिष्टवपुर्धराभ्यां नगेन्द्रकन्या वृषकेतनाभ्यां नमो नमः शङ्कर पार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां सरसोत्सवाभ्यां नमस्कृताभीष्टवरप्रदाभ्यां नारायणेनार्चितपादुकाभ्यां नमो नमः शङ्कर पार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां वृषवाहनाभ्यां विरिञ्चि विष्णुवन्द्रसुपूजिताभ्यां विभूतिपाटीरविलेपनाभ्यां नमो नमः शङ्कर पार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां जगदेश्वराभ्यां जगत्पतेभ्यां जय विग्रहाभ्यां जम्बारिमुख्यैरभिवन्दिताभ्यां नमो नमः शङ्कर पार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां परमौषधाभ्यां पञ्चाक्षरे पञ्जररञ्जिताभ्यां प्रपञ्चसृष्टिस्थितिसंहृताभ्यां नमो नमः शङ्कर पार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां अतिसुन्दराभ्यां अत्यन्तमासाक्तहृदम्बुजाभ्यां अशेषलोकैकहिताङ्कराभ्यां नमो नमः शङ्कर पार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां कलिनाशनाभ्यां कंकालकल्याणवपुर्धराभ्यां कैलासशैलस्थितदेवताभ्यां नमो नमः शङ्कर पार्वतीभ्यां नमः शिवाभ्यामशुभापहाभ्याम् अशेषलोकैकविशेषिताभ्याम् अकुण्ठिताभ्यां स्मृतिसम्भृताभ्यां नमो नमः शङ्कर पार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां रथवाहनाभ्यां रवीन्दुवैश्वा नरलोचनाभ्यां राकाशशाङ्का भमुकाम्बुजाभ्यां नमो नमः शङ्कर पार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां जटिलन्धराभ्यां जरामृताभ्यां
च विवर्जिताभ्यां जनार्दनाब्जोऽब्धभवपूजिताभ्यां नमो नमः शङ्कर पार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां वृषमेक्षणाभ्यां बिल्वच्छदामल्लिकदं वृदाभ्यां शोभावती शान्तवती स्वराभ्यां नमो नमः शङ्कर पार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां पशुपालकाभ्यां जगत्त्रयीरक्षण बद्धहृदाभ्यां समस्तदेवा सुरपूजिताभ्यां नमो नमः शङ्कर पार्वतीभ्यां स्तोत्रं त्रिसन्ध्यां शिवपार्वतीभ्यां भक्त्या पठेद्वा दशकं नरो यः सर्वसौभाग्यफलानि भुक्ते शतायुरान्ते शिवलोकमेति। पार्वती वल्लभ नीलकण्ठाष्टकम् नमो भूतनाथं नमो देवदेवं नमः कालकालं नमो देव्यतेजः नमः कामभस्मं नमत्शान्तशीलं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं सदा तीर्थसिद्धं सदा भक्तरक्षं सदा सेवपूज्यं सदा शुभ्रभस्मं सदा ध्यानयुक्तं सदा ज्ञानकल्पं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं शंसाने शयानं महास्थानवासं शरीरं गजाननं सदा चर्मवेष्टं पिशाचाधिनाथं पशूनां प्रतिष्ठं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं फणिनागकण्ठे भुजङ्गाद्यनेकं गले रुण्डमालं महावीरशूरं कटिव्याघ्रचर्मं चिताभस्मलेपं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं शिरस्सोद्धगङ्गा शिवा वामभागं बृहद्दीर्घकेशं सदा मां त्रिनेत्रं फणिनागकर्णं सदा बालचन्द्रं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं करे शूलधारं महाकाष्ठनाशं सुरेशं परेशं महेशं जनेशं धनेशस्तुतेशं
ध्वजेशं गिरीशं भजे पार्वते वल्लभं नीलकण्ठम् उदानं सुदानं सुकैलासवासं धरा निर्धरं संस्थितं ह्यादिदेवम् अजं हेमकल्पद्रुमं कल्पसेव्यं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठम् मुनीनां वरेण्यं गुणं रूपवर्णं द्विजानं पठन्तं शिवं वेदशास्त्रम् अहो दीनवत्सं कृपालुं शिवं तं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठम् सदा भावनाथं सदा सेव्यमानं सदा भक्तिदेवं सदा पूज्यमानं मया तीर्थवासं सदा सेव्यमेकं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठम् भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठम्। ॐ श्रीगणेशाय नमः। उमामहेश्वरस्तोत्रम् नमः शिवाभ्यां नवयौवनाभ्याम् परस्पराश्लिष्टवपुर्धराभ्यां नगेन्द्रकन्या वृषकेतनाभ्यां नमो नमः शङ्कर पार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां सरसोत्सवाभ्यां नमस्कृताभीष्टवरप्रदाभ्यां नारायणेनार्चितपादुकाभ्यां नमो नमः शङ्कर पार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां वृषवाहनाभ्यां विरिञ्चि विष्णुवन्द्रसुपूजिताभ्यां विभूतिपाटीरविलेपनाभ्यां नमो नमः शङ्कर पार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां जगदेश्वराभ्यां जगत्पतेभ्यां जय विग्रहाभ्यां जम्बारिमुख्यैरभिवन्दिताभ्यां नमो नमः शङ्कर पार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां परमौषधाभ्यां पञ्चाक्षरे पञ्जररञ्जिताभ्यां प्रपञ्चसृष्टिस्थितिसंहृताभ्यां नमो नमः शङ्कर पार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां अतिसुन्दराभ्याम् अत्यन्तमासाक्तहृदम्बुजाभ्याम् अशेषलोकैकहिताङ्कराभ्यां
नमो नमः शङ्कर पार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां कलिनाशनाभ्यां कंकालकल्याणवपुर्धराभ्यां कैलासशैलस्थितदेवताभ्यां नमो नमः शङ्कर पार्वतीभ्यां नमः शिवाभ्यामशुभापहाभ्याम् अशेषलोकैकविशेषिताभ्याम् अकुण्ठिताभ्यां स्मृतिसम्भृताभ्यां नमो नमः शङ्कर पार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां रथवाहनाभ्यां रवीन्दुवैसुवा नरलोचनाभ्यां राकाशशाङ्का भमुकाम्बुजाभ्यां नमो नमः शङ्कर पार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां जटिलन्धराभ्यां जरामृताभ्यां च विवर्जिताभ्यां जनार्दनाब्जोग्धभवपूजिताभ्यां नमो नमः शङ्कर पार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां वृषमेक्षणाभ्यां बिल्वच्छदामल्लिकदं वृदाभ्यां शोभावती शान्तवती स्वराभ्यां नमो नमः शङ्कर पार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां पशुपालकाभ्यां जगत्त्रयीरक्षणबद्धहृदाभ्यां समस्तदेवा सुरपूजिताभ्यां नमो नमः शङ्कर पार्वतीभ्यां स्तोत्रं त्रिसन्ध्यां शिवपार्वतीभ्यां भक्त्या पठेद्वा दशकं नरो यः सर्वसौभाग्यफलानि भुक्ते शतायुरान्ते शिवलोकमेति। ॐ श्रीगणेशाय नमः। उमा भगवती येयं ब्रह्मविद्येति कीर्तिता रूपयौवनसम्पन्ना वधूर्भूत्वात्र सा स्थिता नानाजाते वधूनां हे बिम्बभूता महेश्वरे यस्याः प्रसादतः सर्वः स्वर्गं मोक्षं च गच्छते इह लोके सुखं तद्वत् जन्तुर्देवादिकोऽपि वा ब्रह्म विष्णुस्तथा रुद्रा शक्राद्याः सर्वदेवता कटाक्षपाततो यस्या भवन्ति न भवन्ति च पिनानतस्तनी प्रौढा जघना च कृशोदरे
चन्द्राननामेन नेत्रा केशभ्रमरमण्डिता सर्वाङ्गसुन्दरी देवे धैर्यपुञ्जविनाशिने काञ्ची गुणेन चित्रेण वलयाङ्गदनूपुरेः हरिमुक्तादिसञ्जातैः कण्ठाद्याभरणैरपि मुकुटेनापि चित्रेण कुण्डलाद्यै सहस्रशः विराजिता ह्यनोपम्या रूपा भूषणभूषणा जननी सर्वजगतो द्वष्टवर्षा चिरन्तने तया समेतं पुरुषं तत्पतिं तद्गुणाधिकं ब्रह्मादीनां प्रभूनाना सर्वभूषणभूषितां दिव्यचर्मावृतं सस्व दथवापे दिगम्बरं भस्मोद्धूलित सर्वाङ्गं ब्रह्ममूर्घोघमालिनं तथैव चन्द्रखण्डेन विराजितजटातटं गङ्गाधरं स्मरे मुखं गोचीरधवलोज्ज्वलं कन्दर्पकोटिसदृशं सूर्यकोटिसमप्रभां सृष्टिस्थित्यन्तकारणं सृष्टिस्थित्यन्तवर्जितां पूर्णेन्दुवेदेनाम्भोजं सूर्यसोमाग्निवर्चसां सर्वाङ्गं सुन्दरं कम्बो ग्रीवं चाते मनोहराम् आजानुबाहुपुरुषं नागयज्ञोपवेतनं पद्मासनसमासीनं नासाग्रन्यस्तलोचनं वामरूपं महादेवं गुरूणां प्रथमं गुरुं स्वयज्योतिस्वरूपं तमानन्दात्ममानमद्वयं यतो हिरण्यगर्भोऽयं विराजो जनकः पुमान् जाता समस्तदेवानां मन्ये सा च नियामकः नीलकण्ठमुमं देवं विश्वेशं पापनाशनं हृदये पद्मे तथा सूर्ये वह्नौ च चन्द्रमण्डले कैलासादिगिरौ वापे चिन्तयेद्धोगमाश्रितः एवं चिन्तयतस्तस्य योगिनो मानसं स्थितां यदा जातं तदा सर्व प्रपञ्चरहितं शिवं प्रपञ्चकरणं देवं वाङ्मनस्सगोचरं प्रयाति स्वात्मना योगे पुरुषं दिव्यमद्भुतं तमसः स्वात्ममोहस्य परं तेन विवर्जितं साक्षिणं सर्वबुद्धीनां बुद्ध्यादिपरिवर्जितं उमासहायो भगवान् सगुणः परिकीर्तितः निर्गुणश्च स एवायं यतो यन्योऽस्ति कांश्चन ब्रह्मा विष्णुस्तथा रुद्रः शक्रो देवसमन्वितम् अग्ने सूर्यस्तथाकाशः कालः सृष्ट्यादिकारणम् एकादशेन्द्रियाण्यन्तः कारणं च चतुर्विधम् प्राणा पञ्चमहाभूता पञ्चकेन समन्विताः दिशश्च प्रदिशस्तद्वा दुपरिष्टदधोऽपि च स्वेदजातीनि भूतानि ब्रह्माण्डं च विराङ्वपुः विराण्डहिरण्यगर्भश्च जीव ईश्वर एव च माया तत्कार्यमखिलं वर्तते सदसच्च यत् यच्च भूतं यच्च भव्यं तत्सर्वं स महेश्वरः पार्वती वल्लभ नीलकण्ठाष्टकम् नमो भूतनाथं नमो देवदेवं नमः कालकालं नमो देव्यतेजः नमः कामभस्मं नमः शान्तशीलं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं सदा तीर्थसिद्धं सदा भक्तरक्षं सदा सेवपूज्यं
सदा शुभ्रभस्मं सदा ध्यानयुक्तं सदा ज्ञानकल्पं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं शंसाने शयानं महास्थानवासं शरीरं गजाननं सदा चर्मवेष्टं पिशाचाधिनाथं पशूनां प्रतिष्ठं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं फणिनागकण्ठे भुजङ्गाद्यनेकं गले रुण्डमालं महावीरशूरं कटिव्याघ्रचर्मं चिताभस्मलेपं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं शिरस्सोद्धगङ्गा शिवा वामभागं बृहद्दीर्घकेशं सदा मां त्रिनेत्रं फणिनागकर्णं सदा बालचन्द्रं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं करे शूलधारं महाकाष्ठनाशं सुरेशं परेशं महेशं जनेशं धनेशस्तुतेशं ध्वजेशं गिरीशं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं उदानं सुदानं सुकैलासवासं धरा निर्धरं संस्थितं ह्यादिदेवम् अजं हेमकल्पद्रुमं कल्पसेव्यं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं मुनीनां वरेण्यं गुणं रूपवर्णं द्विजानं पठन्तं शिवं वेदशास्त्रम् अहो दीनवत्सं कृपालुं शिवं तं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं सदा भावनाथं सदा सेव्यमानं सदा भक्तिदेवं सदा पूज्यमानं मया तीर्थवासं सदा सेव्यमेकं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठं भजे पार्वती वल्लभं नीलकण्ठम् ॐ श्रीगणेशाय नमः। उमामहेश्वरस्तोत्रम् नमः शिवाभ्यां नवयौवनाभ्यां परस्पराश्लिष्टवपुर्धराभ्यां नगेन्द्रकन्या वृषकेतनाभ्यां नमो नमः शङ्कर पार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां सरसोत्सवाभ्यां नमस्कृताभीष्टवरप्रदाभ्यां
प्रदाभ्यां नारायणेनार्चितपादुकाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां वृषवाहनाभ्यां विरिञ्चि विष्णुवन्द्रसुपूजिताभ्यां विभूतिपाटीरविलेपनाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां जगदेश्वराभ्यां जगत्पतेभ्यां जय विग्रहाभ्यां जम्बारिमुख्यैरभिवन्दिताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां परमौषधाभ्यां पञ्चाक्षरे पञ्जररञ्जिताभ्यां प्रपञ्चसृष्टिस्थितिसंहृताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां अतिसुन्दराभ्याम् अत्यन्तमासाक्तहृदम्बुजाभ्याम् अशेषलोकैकहिताङ्कराभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां कलिनाशनाभ्यां कंकालकल्याणवपुर्धराभ्यां कैलासशैलस्थितदेवताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यामशुभापहाभ्याम् अशेषलोकैकविशेषिताभ्याम् अकुण्ठिताभ्यां स्मृतिसम्भृताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां रथवाहनाभ्यां रवीन्दुवैसुवा नरलोचनाभ्यां राकाशशाङ्का भमुकाम्बुजाभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां जटिलन्धराभ्यां जरामृताभ्यां च विवर्जिताभ्यां जनार्दनाब्जोग्धभवपूजिताभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां वृषमेक्षणाभ्यां बिल्वच्छदामल्लिकदं वृदाभ्यां शोभावती शान्तवती स्वराभ्यां नमो नमः शङ्करपार्वतीभ्यां नमः शिवाभ्यां
वसुपालकाभ्यां जगत्त्रयीरक्षण बद्धः हृदाभ्यां समस्तदेवा सुरपूजिताभ्यां नमो नमः शङ्कर पार्वतीभ्यां स्तोत्रं त्रिसन्ध्यां शिवपार्वतीभ्यां भक्त्या पठेद्वा दशकं नरो यः सर्वसौभाग्यफलानि भुक्ते शतायुरान्ते शिवलोकमेति।